Nice. Good. Lose it. Yes. Again. Lose it. Hello friends, I am Sangeeta here. She is my patient. मैडम मेरे पास ट्रीटमेंट के लिए आए. मैंने उनको ट्रीटमेंट दिया. She is suffering cervical problem and lumbar issue. आपको क्या हुआ था मैडम? कैसे आए इधर आए थे और किसने रेफरेंस दिया था आपको? कैसे आए थे? મારા નણંદના નણદોઈએ. અચ્છા, નણંદ કોઈ રેફરન્સ અહીંયા આવે? હા. તમે અહીંયા આગળ ટ્રીટમેન્ટ લીધા પછી કેવું લાગે છે તમને? સારું લાગે છે. મને દુખાવો બહુ થતો હતો. એ પછી અત્યારે રિલેક્સ લાગુ છું. પહેલા દવા વગેરે લેતા હતા? હા, હું દવા લેતી હતી. વર્ટિગોની લેતી હતી, સર્વાઇકલની પણ લેતી હતી. અત્યારે મને એ વખતે પેઇન થતું હતું તો હું નોર્મલ પણ દવા લઈ લેતી હતી કે જેથી મને મટી જાય. રાઈટ. તો દવા પછી તમને રિલીફ લાગતું હતું? હા. દવા લીધા પછી સારું લાગતું હતું? થોડી વાર સારું લાગે ને પછી હતું ને થઈ જાય. ओके फ्रेंड्स, जैसे कि उन्होंने बहुत सारे डॉक्टर के पास गए थे मैडम और उन्होंने काफ़ी दवाई भी करी थी, मेडिसिन भी काफ़ी अलग अलग लेते थे. आफ्टर फ्यू डेज वो मेडिसिन के बाद कुछ हद तक अच्छा रहता था. आफ्टर लेकिन वो मेडिसिन का एक इफेक्ट चला जाता तो अगेन शी गेटिंग दैट पेन. आई डिड माई बेस्ट फॉर हर કે उनका काफ़ी 100% સંતોષ છે તમને આ ટ્રીટમેન્ટથી? સારું છે. આમાં કોઈ દવા તમને આપવામાં આવેલી નહીં? सो विदाउट एनी मेडिसिन हम कोशिश करते हैं कि पेशेंट को हम ठीक करें और मेडिसिन पहले पेन किलर बंद करवाते हैं ताकि पेन किलर लेने से पता नहीं चलता है. बट आफ्टर फ्यू सिटिंग शी फील्स रियली बेस्ट. इंटरनल जो चेंज था सर्वाइकल एंड लंबर में, मोबिलिटी भी काफ़ी अच्छा हो गया है, पेन में भी काफ़ी निकल गया है. अभी हम बताएंगे उनको कैसा पोस्चर मेंटेन करना है. उसके बाद डेफिनेटली शी नीड्स टू टेक केयर सम पर्टिकुलर बैठना उठना, फिर वापस प्रॉब्लम नहीं आता है. सो आई ओके? Thank you friends, thank you.